आजकल वजन घटावल एगो आम ट्रेंड बन गईल बा अवुरी जहाँ देखब लोग सिर्फ वजन घटावे के टिप्स के बात करेले। बाकिर मेदविकी ओह लोग में से कुछ लोग के चिंता सुनले बा जे वजन कम ना कईल चाहत बा बाकिर वजन बढ़ावल चाहत बा। आए समस्या के समाधान खातिर मेडविकी एगो साधारण कैलकुलेटर बनवले बानी जवन रौरा से महज 3 गो सवाल पूछी आ रौरा के सही जानकारी दी कि वजन बढ़ावे खातिर एक दिन में कितना कैलोरी खाए के पड़ी। अगर रौरा भी ई दिलचस्प लागत बा त नीचे दिहल लिंक पर क्लिक करी आपन कैलोरी के सेवन के पता लगाएं। अब कुछ सरल अवुरी विज्ञान आधारित टिप्स के बारे में बात कईल जाए जवन की स्वस्थ वजन बढ़ावे में मदद करेला। प्रोटीन के मात्रा बढ़ावल नट्स, दाल, अंडा, लीन मांस, पनीर, टोफू आदि शामिल करें। स्वस्थ वसा अवुरी फाइबर से भरपूर कार्ब्स, फल, रोटी, सब्जी, एवोकेडो, अवुरी मछली खाएं। हर 2 से 3 घंटा में हेल्दी स्नैकिंग करें। बीज, स्मूदी, पीनट बटर खाएं। अपना खाना के कैलोरी वाला बनाएं। दाल प्लस घी, परांठा प्लस पनीर, स्मूदी प्लस पीनट बटर खाएं। इस साधारण चीज के आजमा के भी आपके वजन ना बढ़ल त डाइटिशियन से सलाह ली। अगर रौरा भी उलझन में बानी की का खाई आ केतना खाई तो पहले आपन जरूरत समझी। मेदविकी के वजन बढ़े वाला कैलकुलेटर के आजमाई। बस नीचे दिहल लिंक पर क्लिक करें।